बड़जात्री आसवे ससम्मान बरबरण कर हम माँ मौसी मैंने समस्ते पाखक हरिबोल हुड़बोली दब बंदापना हम बागर हम बर जाऊँगी देख रोसड़ी करी गाड़ी पछकू गाड़ी ढाड़ी की ढाड़ी छक छकरे दारो बजार भारी भीड़ डुलकी जाऊँगी रे सारा सहर आज आम सांग बाहाघर आज आम नुआ हिरो देख करी हसी दे तू मुन करी हमको हेले देखता तो बाहर चमली हाय हाय हे चमली हाय हाय क्या ना तू क्या नुआई तू आई दम की डाली झम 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 बिजली वाली नुआई दम बिजली वाली कन्या घर पाख हो गलानी बोला भाई ना बोली किए डाकूची हो भाई ना बोली गुड़ा गुटी किए नहीं झाड़ा जाऊची हो भाई ना बोली तमे बागर करे कहतला झाड़ा देव कहतो हेलो मां मु कोन करी झाड़ा रहू नहीं बागर बरब बरणी हबो बाट बरणी हबो अरे तमे ब्राह्मण जेमती बाट बरणी करे सेमती बाट बरणी मंत्र पाठ अच्छा समुद्री अच्छा भाई ना तमे कोन समुद्री डाकुछ पुअर बापा बोली डाक मो समुद्री की डाकुरा ना पळेलेनी नहीं पळेलेनी केबे पुअर बापा जाओ पबिया झियर बापा हे जाओ पबिया झियर काई एडी को पुअर बापा झियर बापा मिलबे नहीं आगो चिठा लिखो कोन चिठा लिखि चिठा लिखाबो नहीं गोसाई के लिखि बारी के लिखुची लेके पुआ ब्राह्मण जोड़ बंतल कदली बंतल कदली कोन हबो एटा बंतल कदली को आ बंतल कदली बामुकुट हुलु संखा ब्राह्मण जोड़ ब्राह्मणी साड़ी बारिकानी चोड़ी अरे गोसे किया तते मरण हेलानी मोर चोड़ी कोन तमे साड़ी जोड़ नम अरे तेते दबा कटा नहीं खाली मन की दया बोले चोड़ी बकटे कहूची जा कहूची ले सतरे की गोसी हां आ गोटे दिन से लिखि दियतेनी कोन सब बोले मु कोन करी पुओ झाड़ा बसले ना कोन पुओ झाड़ा पुओ एठी गोसेई तमे आखी के देखायो कि पुओ पर से पडर बइची ए गंध होची गंध नो पुओ से एंड बकैची हाउ मंगलम भगवान विष्णु सफल मंगल गौड़ा ध्वजा सफल जान मंगल मुनरिका गो मंगल मधुसूदन माधव माधव हरि माधव विष्णु स्मरन्ति साधवानि सकल कार्य सुमाधव जोधा नरस्य दमगण हसयन्ति हसे दमयन्ति
গোসাই যথা ধৃতরাষ্ট্র গন্ধেইল তুই পারুছিলা গান্ধারী অসেন্ধারী গোসাই ଏତେ କଣ କହୁ সে বউ নেই তুমি বউ না দেখারে যথা রাবণস্য ইন্দ্রজিৎ বউ ইন্দ্রজিৎ বউ ও নানা এই যে বাজা বালা আইছন্তি কো বসিয়াকু অক 5000 দিয়া হবো বদল ମଜା লা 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 যথা রামজ সীতা পুଅ ବୋଉକୁ ଲାଗୁଛି ଖାଲି ପିତା ପିତା বউ এতে সুন্দর হচ্ছে বউকে কাই পিতা লাগিও হে গোসাই সীতা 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 এ ধর বাপ ধরি পুଅ পুଅ কে নো এটা পুଅ এইটা বউ এইটা ঝিও পুଅ তো গোড় দেখা ଗୌତମ গোসাই গোড় বড় হবো হাত ওঠি পড়িব গোড়ে রে হাত ওটি পড়ে কোথারে বউ কি বাহাগর করছিলে না এটি নুয়া করছ ନାଇଁ ମୁଁ କରୁଛି কার ମୁଁ କେତେ ବାହାର କରିଛି ଦେଖା ହାତ ଦେଖା হাত আনে ଲୋ ବହୁର ପୁଅ ଫୋ ଝିଅ ପୁରା ନୁହଁ ମୁଁ ତୁ ଆଗରୁ ମା ବାହା ହେଇନଥିଲୁ କି বাই তো জাতি খাই বইতাতে ଆଗରୁ ବାହା ହେଇନାହାନ୍ତି ତୁ ହାତ ତଳେ ଝିଅ ତ ଉପରେ ଆଉ ତୁ ରଖୁନ ତୁ କାହିଁ ଆଇଛୁ ମୁଁ ବାରେ କେଡେ ହତ ଓଟି ପକେଇବି ରଖ ଏ ନଡ଼ିଆଟା ମୁଁ ନେବି କାହିଁକି ମୋ ସ୍ତ୍ରୀ କହୁଥିଲା ସେ କରିବ ବୋଲିକି সেউটা ସେଉଟା ମୋ ପୁଅ ଖାଇବ ଓ ମୋ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ গোসাই শ্রী বিষ্ণু শ্রী বিষ্ণু কোন ମୋ ଜୀବ ଛୋଟ ପଶିବ ନାହିଁ ମା ଓମ୍ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ଅପବିତ୍ର ପବିତ୍ର ଯଥା ନରସ ନମୟନ୍ତୀ ଯଥା ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଗାନ୍ଧାରୀ ଯଥା ରାମସ୍ୟ ସୀତା ଯଥା ବ୍ରାହ୍ମଣସ୍ୟ ବାରିଜ୍ଞାଣୀ গোসাই এ কহ আইলে বাড়ি গিয়া গোসাই মোর বাগে রাস্তা আছে ତୋର ଅଛି ହଁ ଏ ସେ ବାରି ବସା ମରି ନାହିଁ কাইকি মনে তুই তো বাড়ি গিয়া মরুনু ନାଇଁ ମ ଧନୁ ପଛରେ ହାତ ଅନେକ ଭିଡ଼ିଓ ଯିବ ନା লড়িয়া তো দেখো ଦେ ବନ୍ଦାପଣା କରିଦିଅ ସାଥି ସରିଲେ ପୁରା এ হাত করি ବନ୍ଦେଇଆକୁ ଡାକ ତୁ ହାତ ଗଣ୍ଠି ପକେଇବୁ କଣ ଗୋଡରେ আরে গোসাই তুমি বদে হড়লাবা মুনাও বিলের কড়ে বিড়লা বলে বুড়ু যাও ଆରେ ବାଡୁଅ ଝିଅ କାଳେ ଖସିଯିବେ খাও মু পকেই দউছি তুমি সেইটি বস ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ ଥରେ ମୁଁ ପକେଇବି নাই ତୁ ବଦମାଜି ଖେଚେଡି ଖେଚେଡି ହଉ ବାବୁଣା ବାରିକେ ନା କଣ କରିବା କହ আর কোন করিবা তা শাড়ি কি ডাক হস্তগণ্ডি বিচ্ছে ବନ୍ଦାପନା মা মানে সমস্তে আস বন্দাপনা করিব পুଅ ବୋଉକୁ বন্দাপনা করিব ହେଲେ ମା ବାରିକେ ଆଣି ପାରୁଛି ନା କି କରୁଛି ବନ୍ଦାପନା କର দিনে করে খাইছি ହଉ ମା ମାନେ ଆସନ୍ତୁ ବନ୍ଦାପନା କରିବା মানে তো বড় তো নাই আসো ভাগ জাগে আচ্ছা আম বড় ভাগ যাইলে ঘুমু সিয়ার যা আসো বাড়ি কি কাউনা ঘুমু ବଜା ବଜା ইয়ে জিয়ার বড় ভাগ ଯଦି ଗୋଟେ ଥର অনুষ্ঠানে দীপ দেই না আমাকে ঘর নেই এ দিও সেটি এটা বন্দাপনা এটা মা তুমি জিয়ার বড় মা বড় মা দেউছি 11 টাকা পূর্ণিমা বুড়িমা 11 টাকা ও লেখ বুড়িমা 11 টাকা আই লেখ আই দীপ নাই অনুষ্ঠান দেই এই দীপ এইটা বলে দে ଚାଲ ତ এই ହେଲେ ଦେଇ ଲେଖୁଛନ୍ତି ମୋର କଲମ ନାହିଁ ପରେ ହେଲେ ମା ମାନେ ସମେତ କଣ 10 ଟଙ୍କା ନା ଅଧିକ ଦିଅ ଡାରେ ଲାରେ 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 ଲା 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 ଲାରେ ଲା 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 ଡାରେ ଲାରେ ଲା
पार्वती लक्ष्मी नारायण मरीचिया ग्राम अनुष्ठान समस्तंकर मंगल विधान करंतु बोलानंदे गवार ओम पूर्णमदः पूर्णमिदः पुनात् पुनमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते सहस्रशीर्षा पुरुषो सहस्राख्यं सहस्रपादो सभूमिं सर्वतं सृष्ट्वात्यतिष्ठमदसमाङ्गुणो पुरुषं वेदा सर्वो यदा भूतं यत भाव्यो उदामृतं दस्वसाने जदन्यनातिरोहति तिघाय त्वाय बलाय वचस्रितवे नमः सर्वे भवन्तु सुखिनो सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् खमा भवे महाप्रभु सत्यनारायण मरीचिया ग्रामरम चलवासिंगर समस्तंकर उत्तरातर उन्नति करी संसार सुखमय करंतु बोलानंदे काल भय दुख भय क्लेश भय निवारण करंतु बोलानंदे गवार